रोड ते फायरिंग कनि पिया तॾहिं बि लही पंहिंजे छोकिरे खां हिकिड़ो शहर जा ॿाहिरि माना इन अमल खे तव्हां कंडेम था कयो न थियणु घुरिजे बिल्कुलु कंडेम था कयूं जे कंडेम न कयूं त FIR दाख़िल करे उन्हनि माण्हुनि खे अचे हिते मुंहिंजे घर जे दर तां मां उन्हनि खे चयो उहा FIR बि चए थी असांजे प्रेशर ते थी आहे को तव्हांजो थोरो न आहे या ज़िया लंजार साहिब जो न आहे थोरो न गवर्नमेंट कयो आहे न ॾिसो मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो जंहिं माण्हू जी वीडियो ज़ाहिर थी मां खां पुछो त साईं हे माण्हू मां चयो भाउ जेके आहिनि तव्हां वञी कयो तव्हां कंहिं चलियो आहे अच्छा भला हाणे तव्हांजी फरमाइश ते को SHO मेड़ ॿियो लॻे थो छा जंहिंखां उमेर रुबाब खे ख़तरो आहे चए थी मूंखे ख़बर ई कान्हे उमेर रुबाब खे ख़बर हूंदी न भला उमेर रुबाब जी फरमाइश ते लॻी अच्छा लास्ट कमेंट चाहींदुमि तव्हां खां छो जो तव्हां बिरादरी जा पंहिंजे राज जा सरबराह आहियो वॾा आहियो अलाह साईं इज़तूं बख़्शुनि को अहिड़ो वक़्तु अचे थो त तव्हां उमेर रुबाब ते पोती विझी को उनखे परचाईंदो तॾो बख़्शराईंदो या इल्ज़ाम खां बरी बि थिया आहियो पोइ बि का वाट का ॾींदो त असां ते कॾहिं बि साबित थिए मां ॾोही हुजां हा त मां हर कंहिं उहो पंहिंजो ॾोह खुलेआम दुनिया जे साम्हूं क़बूल कयां मां न ॾोही आहियां न मां ॾोह कयो आहे न मां हिन शइ में मां या मुंहिंजो ख़ानदान हिन शइ में इन्वॉल्व भला तव्हांजे ट्राइब जी न्याणी आहे ॿिया कबीला सरबराह उनजी मदद कनि था भला हिन जा असुल कातिल गिरफ़्तार करण में मुआवनत कंदो मदद का बाबा हिननि जा असुल कातिल यार घर जे भातियुनि खे तव्हां भला इहो पुछोसि त जेको मरी वियो उते सरज़मीन ते जहिड़े में उहो अदी जे चाचो जेको फरियादी आहे उनजो छा छे पोइ उन्हनि खे स्पेयर कनि था हे उनजो चाचो जेको उते जहिड़े में मरी वियो आहे गुलाम कादिर उहो गुलाम कादिर परवेज़ जो सोहरो आहे ठीकु त माना केस सॼो पधरे पट पियो आहे हिनखे डाइवर्ट कयो पियो वञे ॾिसो न उहो केस जेको आहे मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि चवण जी कोशिशि अर्ज़ु रखंदुमि अदा अॼु खां 87 में या 88 में कुझु माण्हू क़तल थिया उन हिननि जे घर ते हमिलो थियो उन घर ते हिननि जे घर ते हमिलो थियो अदी जो अॻु में हिकिड़ो चाचो हुनजो बि नालो क़ाबिल हुयो उन चाचे जो वरी हिन जो वालिद साहब ॾाॾे जो भाउ उहो बि क़तल थियो उन जे एवज़ में अदी वारनि खे 3 न्याणियूं मिलियूं खून जी एवज़ में उहे 3 न्याणियूं जेके खून जे एवज़ में मिलियूं त उन्हनि न्याणी जो हिकिड़ी न्याणी उन अब्दुल कादिर गुलाम कादिर या कादूर जेको आहे उहो उन ॾोह में बि हुयो उन ॾोह जे एवज़ में हिन महिल ताईं इन 20 खां 25 सालनि ते जेको हुन न्याणी सां हालत थी या जेका बि ॻाल्हि आहे हिन महिल अलाह ख़ुशि करनि पंहिंजे हुनजे घर में आहे त उन जो पीउ पंहिंजे जात्रे सां वेहण वियो या उहो उते मरी वियो त इहो त पुछोसि त उहो छोकिरी जो पीउ आयो हुते अच्छा सरदार साहब लास्ट तव्हां को सवाल आहे सवाल जा 2 पार्ट आहिनि हिकु त इहो हिन फ़ैसिले खां पोइ जेको मांधाण मतल आहे सोशल मीडिया ते तव्हांखे वरी बि टारगेट कयो पंहिंजे बावजूद जो अदालत फ़ैसिलो ॾेई तव्हांखे बेगुनाह साबित कयो अदालती फ़ैसिले ऐं हीअ वरी अपीलेट फोरम ते वेंदा हाई कोर्ट ॿई तयारियूं आहिनि ऐं सोशल मीडिया ट्रोलिंग खे कीअं पिया ॾिसो अदा सोशल मीडिया ते जेके दोस्त तकरीरूं कनि था न मां उन दोस्तनि खे इहो चवंदुमि त तव्हां जज साहिब जो जजमेंट पढ़ो उन जजमेंट में सभु शइ भला इन्हनि खां पुछो त तव्हांजा जेके इंडिपेंडेंट शाहिद आहे त उहे गिव अप छो कयो उन इंडिपेंडेंट शाहिद जो मक़सदु मुंहिंजे घर जे साम्हूं जंहिंजो दुकान ऐं घर हुयो जहिड़ो जो मुंहिंजे घर जे साम्हूं थियो त उहो इंडिपेंडेंट शाहिद हिननि छॾियो छो ऐं जेकॾहिं हाई कोर्ट वञनि था तव्हां मुंहुं ॾींदो उते बि मां सुप्रीम कोर्ट में 2 दफ़ा थी मोटी आहियां त मां 3 दफ़ो बि वञण लाइ तयारु आहियां मूंखे कोई शइ जॾहिं मुंहिंजो ज़मीर ऐं मां हिन ॾोह में कोन आहियां मां पंहिंजी सची ॻाल्हि कयां न मूंखे कंहिं बि फोरम तो कोन्हे त भाई हिकु फोरम ते न जंहिं फोरम ते वेंदा उन फोरम ते मां बि हूंदुमि